चलिए हेलो गाइज, आज हम लगभग 60 दिन बाद अपन सुमित्रा सरोवर पर आ गेलियो। पैर टूटे के बाद बहुत मशक्कत हले आवे में, लेकिन देखाओ देखाओ जिन्हें अरिया कैसन है। अरिया देखो, ये सब आवे में दिक्कत हले तो नहीं आ पा रही है, लेकिन आज जो है आ गेलिए, घूम घाम ले रही है की हाल है। खास करके हमारे मछलियन सब खोज रहे तो मलिकवा के, लेकिन आज आ गेलिए। जाई दाना उना देवे, निकालो, ये निकाल रही हो देखो मछली के दाना। अब अलिए तो कम से कम खिला दिए ना, कम खिलेवे, जाड़ा में कम कम खा। देखो यह दनमा, ऐसने ऐसने दनमा मिलो है। ओकर बाद बंद कर दही, बंद कर दे, खिला दही और दनमा। दुल्हन से कम नहीं है ये सब, जाड़ा में निकलबे न कर तो ठंडा से बाहर दर्शन नहीं होते लोगों। आज प्रमोद सर के भी दिखा दो, प्रमोद सर भी चल साथ है। आज मछली के दर्शन करे, लेकिन सौभाग्य ऐसा निकलबे न कैलो। गर्मी के दिन में बहुत मजा लगो एकरा पर। आहो कभी हमार सुमित्रा सरोवर पर, आनंद लेहो ई तालाब के, मछली के दाना उना भी खिलेबो। चारों बगल एकदम पेड़ पौधा तरह तरह के लगल है। तुलसी एकदम औषधीय पौधा है, एकरो कमी नहीं है। आबो ई तलैया पर तो जी 4-5 पत्ता तोड़ ताड़ के खा ले भोरे भोरे, एकरा से अच्छा रहो है सेहत भी। तू सब भी खाओ।